छत्तीसगढ़ी सैलून। 2025 के न्यू मॉडल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर नया ब्लॉग वीडियो में। और आज हमर धनी भाई है जो कि माटे कटक हरे, वो ह भंडारपुर में हर 2-3 दिन के बाद कटिंग काटे बर आथे और जेवर के जेवर लेथे। तो आप मन ला फ्रंट कैमरा से दिखात हूँ कि कैसे डिजाइन से वो कटिंग काटथे। ये तुम्हारे घर छोड़ो के बड़ा खजल। आज ही रहना इसका। प्रोफेशनल टाइप से काटा चुंदी ला एकदम मांधू भाई के। ठीक ही नहीं बोलते। एक नंबर। एला। एकदम क्लियरिटी, साफ सफाई करके देथे। बेचारा ये ठेला ला बहुत मांग करत हे, पंचायत डाहर ले नहीं मिलत हे इसे। पंचायत से मांग करत हे कि एला जल्द से जल्द खोलवाए या धनी भाई ल दे दे। कैसे है नहीं धनी भाई? हाँ, हाँ।